सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य में चुनाव से ठीक पहले मुख्यमंत्री नीतीश कुमार एक्स हैंडल पर 125 यूनिट बिजली फ्री देवे के कैलन ऐलान। आज मोतिहारी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3200 करोड़ के योजना के बिहार के देतन सौगात। स्वच्छता सर्वे में लगतरिये 8वां बेर इंदौर देश में सबला शीर्ष पर रहल। लालू के लाल तेज प्रताप यादव आज सांझ के नया पार्टी के घोषणा या संगठन के घोषणा कर सकत। श्रावणी मेला में अबले 1.21 लाख श्रद्धालु कैलन बाबा धाम में बाबा पर जल अर्पण। देश देशांतर मगहिया दलान अपन 216वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी सह लोकगीत के कैल आयोजन, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। हरियाणा के यमुना नगर निवासी 75 वर्षीय शेर सिंह के हो गेल मौत। बाकी जब उनकर दाह संस्कार के तैयारी कैल जा रहा हल, जब उनका नहलावल गेल तब उ उठ के बैठ गेल। फिर से उनका अस्पताल में कैल गेल भर्ती। झांगुर बाबा के 14 ठिकाना पर कैल गेल छापा। पारस अस्पताल पटना में अपराधी सभे घुस के कुख्यात चंदन के 14 गोली मार के मौके पर कर दिलन हत्या। इंग्लैंड में अब वोट देवे के अधिकार 18 बच्छर से घटा के 16 बच्छर कर देवल गए। अमेरिका पाकिस्तान के आतंकी संगठन टीआरएफ के कैलक आतंकी संगठन घोषित। ईरान के एगो मॉल में भीषण आग लगे से 61 आदमी के है मौत के खबर। यूलिया स्वरीदेंको बनावल गेलन यूक्रेन के नया प्रधानमंत्री। उत्तरी गाजा के एगो मात्र चर्च पर इजराइल कैलक हमला। बारिश के चलते दिल्ली से गया जी आवे वाला विमान के कोलकाता डाइवर्ट कर देवल गए। साफ सफाई मामला में गया जी देश भर में 27वां स्थान पर। इतना आबादी वाला शहर में गया जी नंबर 1। आज सांझ पहर 6:30 बजे के आसपास गया जी पहुंचा अमृत भारत एक्सप्रेस। गुरुआ के भूरहा नदी में डूबे से दुब्बा के एगो किसान इंदल पासवान के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल जीत के बाद बेंगलुरु में जब भगदड़ होल हल ओकरा लेल आरसीबी आओ विराट कोहली के दोषी ठहरावल गए है। ऑस्ट्रेलिया के खिलाफ T20 match खेले के बाद वेस्ट इंडीज के आंद्रे रसल ले सका संन्यास। मानसून सत्र में देश में पेश कैल जात स्पोर्ट मैनेजमेंट बिल। नंबर 1 कॉरल्सन के हरा के प्रज्ञानंद शतरंज के अंतिम 8 में जगह बना लेना। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।